तीज भूखे या कने चल तड़ू काजी देखी आज के दिन मजाक ना कर जाला। आज के दिन नु दम सब सफाई से बात कर जाला काहे से कि राउर हम व्रत रख ले भाई ना। ओके काय खाती ओए भाई खाती का भूखेला अपने राजा जी खाती हम भूखल भाई जी। चलिए ठीक बारा खाते आए कतना तीजवार तो हड़ताल का तीजवार के बाब हम तेज भूखा। अरे भागिन हम कहनी है ना कि जी के तीज नहीं के भूखे के भूखे के रहे तो अपने मरद भी चल जीती भूखे खाती मर हटिया पे जाता थी ना भौजी जिंदे में अभी काहे मुआ बताई भौजी तोरा हमारे घर तीज नहीं के भूखे के ठीक नु जवन जवन हम करत रहे नी उ हमारा पीछे पीछे तू काहे करेली रे काहे करेली भौजी ए जबानी तो भूख जैसे तो भौजी का हो जाता आखिर काहे भौजी मना कर दो प्लीज भौजी भूखे था ना साफ कहते तोर मरद मर गइल बा मरघटिया में चल गइल बा तोरा तीज नहीं के भूखे के हर तलिका तीज पुष्पा खाती हटे खाली सिर्फ पुष्पा भूखी है तू ना भौजी ऐसा मत कर अभी उमन के जिंदा बनी काहे भौजी तुम मुआ बता बहुत आईने जो आई आई से हटे विचार बा का आई भाई पे है विचार बा मरद मर गइल बा बार-बार कहते तू मर गइल बा तीज नहीं के भौजी तू अपन भाई के खातिर का भूखल हो कहते नहीं हमरा लगे नहीं ना भौजी खाली एक जब बेरी तीज भूखे के रहे त अपना भतारा भी कहे ना जाके सटर रहो तीज के तीज भूखा तू हमरा काल है कोनो मर जी डूब जी ध जी अइहे मत ठीक नु रवि अभी हराम खोर कहीं का तीज भूखम हम हमार राजा जी हमारा के मनी है खुशहाल रही छिपवा जाता नहीं तनी ले लेता नहीं तब उनका घर बाजा हम ही सोचनी कि 3-4 गो गोतिनी रहती नु तो अपने घरे पंडित जी के बोला के पूजा पाठ करती या भागिन के जन कहाँ से आ गई बिया ससुरा से उठती है नैहर आ नैहर से मार खाती है तो जाती है हो दुआरी 3 दिन कैसे गुजारा करती है फिर जाती है ससुरा फिर आवती है यही बिया हमार तीज भूखल बनी ना ओकरा पर उत्पाद लगावे बिया भौजी भौजी हमरा के तीज करे तो भौजी भौजी आज हम तीज भूखा भौजी माना मत करिए भौजी तो करी का है आप पूजा पाठ करी का हो गई रोज करे बनी हां भौजी हम पूजा करे ना भौजी हम तीज भूखल भाई अपना घरे पूजा करवा ला ना भौजी अरे तो करी हम मना कहां करता नहीं करी ठीक है भौजी आई करी कन्या हां दीदी जी आई हो मैया गेट में चिपकावा रहे तो हम कहीं की बंद बा हो आगे नहीं बैठी करी पूजा का कहूं चढ़ावा हो कने हमर केला सेवा कोनी तन हेनी रखी हां तीज के बारात कैले बाने उपवास हो तीज के बारात कैले बाने उपवास हो हंसल खुशल रखिया शिवजी से नूरा हमार हो हंसल खुशल रखिया शिवजी से नूरा हमार हो तीज के बारात कैनी बानी उपवास हो तीज के बारात कैनी बानी उपवास हो रखी हो सलामत शिवजी से नूरा हमार हो रखी हो सलामत शिवजी से नूरा हमार हो व्रत कहनी भूखली कई गो सोमारे भोला तबे पवनी ऐसन दूल्हा दिलदार कहते नु कि सब गीत गइला से न मरद लवट के ना झन मर गइल बड़न तीज नहीं के भूखे के हैं आ पूजा को बैठ गइल बड़ू आ कहतारू ई का बोलतन दीदी तू ना जानबू एक कने तार के बाद में विधि विधान से बता दम जैसे पूजा होला मत जगह से कहत करके जान तड़ू कने कहतनी के मरद मर गइल बा आज तीज भूखे या कने चल तड़ू मर गइल बेकर मार दा तब भूखत जा ई का बोलतन जी हां अभी जानते को हम कितना उठे न थोड़ी न देख रहे के चाहिए जी के सब व्रत करी है ना
हम करम की बरत ए जिगवा के हम पतो है कि वो पतो है बने के रहे त काहे के गइली ससुरा नैहर छोड़ के। आ दीदी बेटी बहू ना करेली आ त बहू हम नु है तो बेटी ना करेली रोवा गलत करतनी ई बात सोचली कैसे ये कने कैसे गलती करते हैं बता दो। कैसे गलती करता हमारे से वो के पैसा लागता के लोग का पैसा लागता मेहंदी चढ़ाती है तो हमारे पैसा लागता आ तो का हो गइल जी रौ ननद है ना हई ननद है त का हो जाए। देखी दीदी एगो ना तीज मरद खाती होला ठीक नु मांग रुआ धोते गलती काम करते वो शिव जी के भेरिए ठीक नु शिव जी भेरिया के ना कहेलन कि हमार पूजा पाठ कर जा ठीक हाँ जाए दो पूजा मत ना कर जा हो गए नो हम पूजा हो गए हमारा कमी अपना घर ना तेरा घरे अइला गुने इतना हमरा के बहुत सुना देलु ना त हमरा लागते हमरा 10 गो संतर हां ये रो बड़ी ऐठा त ई बात सोचली हे भगवान कैसा नहीं भाव जाई देले ये शंकर जी कि उ भागा देली बेचारी के जियते मरद हुआ होता चाहिए मैं हमरा के लागता सही ये कहला है ना ऐसे ना करे के चाहे केहू के मांग धुआ जाए तो कैसे रही है भगवान ना करम अब हम जा तनी घरे ननद के बहुत बढ़िया से समझाए कि ननद बुची हमरा से बहुत बड़ गलती हो गई बा आखिर उनकर आज हम देवी देवता के बीच मांग धो देनी सिंदूर मिटा देनी आज के हमरा के मिटाई के देता हमरा ऊपर का बीती ना गलती बहुत कर लेबे। भौजी कैसे ना करके चाहिए बुची जी हमरा से गलती हो गई हमरा के माफ कर दे। भौजी तू हमरा से माफी मत मांगता बोलू हम तोरा से माफी मांगता बुची गलती तो हम कइले बानी रउआ काहे माफी मांगतनी चली देखी हमरा सिंदूर तो मिटा देला ही मगर सातो जन्म रार सिंदूर हर मांग में चमकत रही बुची हमार सकरार भौजी के भगवान करस की कभी उजाड़ दिए मगर रउआ के ना मुझे ऐसा मत बोलो भौजी बड़ी गलती बड़ कइले बानी बुची देखी ये बर्ता रउआ के हम ना करे देनी मगर अगला कोनो भी वर्ती आई त रउआ के बहुत विधि विधान से करवाई बुची चल कल पारा ना हमरा संगे संगे सब कुछ करम नु। हाँ भौजी चले बुची। नमस्ते प्रणाम हमारी मोह माया जी नमस्कार प्रणाम मैं खुशबू सिंह नमस्ते प्रणाम हम बानी पुष्पा सिंह वीडियो बनाए के ये संदेश रहे देखनी है कि एगो अभागी ननद ससुरा छोड़ के जब नैहर में रहे लागे लीजा नहीं मतलब ससुरा में कोनो दुख जर रहेला तो नैहर में रहे लागे लीजा तब हो जाई अक्सर पहाड़ सोचली जा कि ननद हमार पहाड़ आ गई ऐसे ना सोचे के चाहिए कोनो भी पर्व रहेला करवा देवे के चाहिए और ननद के खुशी से रखे के चाहिए। तो चलिए एक साथ लेते हैं जब दे अगला वीडियो में फिर से मिलल जाए यदि वीडियो अच्छा लगल हो तो दिल से लाइक करम शेयर करम कमेंट करम यदि हमनी के चैनल पर नया बानी तो प्लीज हमनी के अपन चैनल बाटे भोजपुरिया भौजी ओकरा के दिल से सब्सक्राइब करम काहे से कि सबसे पहले हमनी के वीडियो के नोटिफिकेशन डरे भौजी। लास्ट में कन जा बाय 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 बाय।